यहाँ के जो ग्रामीण स्थिति, यहाँ के पारंपरिक परिस्थिति का हे, ये सब ला दिखाने वाला सम्मानित हमर लोक कलाकार कोमल साहू जी के सम्मान हो रहा है, जेकर सम्मान पत्र के वाचन करे बर गुरु सर जी आपके बीच में ही। और आप ला बतावत कि अभी हमर बीच कोमल साहू जी नहीं है, वो छोटे छोटे लघु फिल्म के साथ साथ एक बड़े मुकाम में हासिल कर चुके हैं और आज अभी वो कोंडागांव में बड़े पर्दा के लिए बड़े फिल्म की शूटिंग में है। वो कहिके गे रिहिस कि शूटिंग मात्र एक हफ्ता की है, वो 9 तारीख के गिस हे, 15 तारीख तक आ जाहूँ। फोन में बातचीत चलिस कि जब ओकर भूमिका देखिस, जब ओकर अभिनय देखिस, तो जिन 15 तारीख के छुट्टी मिलना रहिस, ओकर अभिनय देखे के बाद, ओकर जोन भूमिका है, ओकर एक्टिंग ला देखे के बाद 15 जून तक ओकर परिस्थिति बढ़ा दे गे। तो हमर बीच वो नहीं है, कोंडागांव में बस्तर से, पर बड़ा आनंदित है। मैं सीधा ओकर सम्मान पत्र के वाचन करे बर, ओकर कर्म के सार ला जाने बर आदरणीय गुरु सर जी आपसे सादर गुजारिश। और ये सम्मान पाए बर मैं सादर निवेदन करूँ, हमर बीच में ये सम्मान स्वीकार करही सम्मानित कोमल साहू जी के माता जी, आपसे गुजारिश, एवं साथ में श्रीमान कोमल साहू जी के धर्मपत्नी, आपसे भी गुजारिश, सम्मानित श्रीमती वंदना साहू जी और उनके सह परिवार, पिताजी भी अभी लगभग कुछ काम से बाहर हैं। हम चाहते हैं कि आप आएं और अपने शुभ हाथों से ये सम्मान आप स्वीकार करेंगे। सम्मान पत्र का वाचन सम्मानित कोमल गुरु सर जी। बहुत बहुत धन्यवाद। कोमल दास साहू के वाचन करे बर कोमल सिंह ला ही बुलाए हो। बहुत सटीक ढंग से आप जोड़े के प्रयास करे। कि पानी पीथन गिलास में, अउ भोजन करथन थाली से। हमर बीच में आ हे बड़का साहित्यकार, स्वागत करथन ताली से, स्वागत करथन। नाम उच्चारण करथन, अउ ये कोमल गुरु के आवाजों में ध्यान से सुनना कोमल जी को, आपके दिल के दरवाजों से, आपके दिल के दरवाजों से। तो आइए, समय को देखते हुए प्रारंभ करथन। स्थापना है 28/2/2016, पुरवाही साहित्य समिति, पाटेकोहरा छुरिया, तहसील छुरिया, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। 10वां वार्षिक उत्सव समारोह, वैचारिक गोष्ठी, सम्मान समारोह एवं कवि सम्मेलन, ग्राम गर्रापार, दिनांक 17/5/2026, दिन रविवार। सम्मान पत्र के वाचन करे बर मैं कोमल सिंह गुरु आपके बीच में पढ़े जा रहे हूँ। बहुमुखी प्रतिभा के धनी श्री कोमल दास साहू जी ला सादर समर्पित। आपके जन्म 4 अप्रैल 1983 में गर्रापार, तहसील छुरिया, जिला राजनांदगांव में पिता श्री चतुर सिंह साहू और माता श्रीमती पुष्पा बाई साहू जी के आंगन में होइस। ननपन ले आप पिताजी के संग खेती किसानी ला अपन आँखी आगू में देखत 12वीं तक पढ़ाई करे हव। आपके भीतर ननपन ले कलाकारी के प्रति लगाव है। आप 2011 ले 2023 तक अपन गांव के प्राथमिक और माध्यमिक स्कूल के लइका मन ला पढ़ाए हो। आप सोशल मीडिया के माध्यम ले सरलग ले अपन गांव के सांस्कृतिक, लोक परंपरा अउ भौगोलिक वातावरण ला प्रसारित करत रथो। आप कला, साहित्य, लोकमंच अउ छत्तीसगढ़ी फिल्म जगत ले जुड़े हव। वाद्य यंत्र के वादन के संग अभिनय अउ नृत्य में पारंगत हो। सांस्कृतिक संस्था लोक रंजनी परिवार दैहान ले जुड़ के आप ला विशेष पहचान ह मिली। आप गजब कन छत्तीसगढ़ी लघु फिल्म में काम करे हव जी। छत्तीसगढ़ी के बड़े पर्दा में घलो काम करत हव। आपके प्रगति, प्रेम, रक्तदान, सामाजिक सेवा, सांस्कृतिक धरोहर के संरक्षण अउ कला साधना ले सब परिचित हे। गर्रापार के युवा मन के संग छत्तीसगढ़ के अनगिनत युवा मन के आप आदर्श हरो। आप जैसे कलाकार ला आज पुरवाही साहित्य समिति पार्टी कोहरा छुरिया सम्मानित करत गर्व महसूस करत हवय। आपके उज्जवल भविष्य के कामना करत हार्दिक बधाई हे। सम्मानित संयोजक ओम प्रकाश साहू जी अंकुर, पुरवाही साहित्य समिति पार्टी कोहरा छुरिया से। ग्वाला भाई यादव नटखट अध्यक्ष हे पुरवाही साहित्य समिति पार्टी कोहरा छुरिया से। हेमलाल सहारे सचिव पुरवाही साहित्य समिति पार्टी कोहरा छुरिया ले। और बड़ा सम्मान के साथ शेर सिंह गोड़िया जी संरक्षक हे पुरवाही साहित्य समिति पार्टी कोहरा छुरिया ले। बहुत बहुत धन्यवाद। आप मन बड़ा ध्यानपूर्वक सुने हो कि कली कली में महक छुपी हे, अब बस खिलने भर के देर हे। जब भी पुरवाही के कार्यक्रम होथे संगवारी हो, आपके आवत देरी हे। और एक बात आपके बड़े सम्मान में कि सूरज की कलियां आती है, सारी कलियां खिल जाती है। जब आप मन उद्बोधन करथो, सारी खुशियां छा जाती है, सारी खुशियां छा जाती है। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय कोमल सिंह गुरु जी, आप अपन सुमधुर वाणी से आज ये जनमानस ला भाव विभोर करे के प्रयास करे हो। आनंद देव, एकर बर आप ला कोटि से नमन हे, जय जोहार हे। और सुघर ये सम्मान ला देवत और सम्मान ला पावत आज ये गांव के नान्हे लइका फोटो खिंचन, घुचान।